राम राम तड़के की, 7:30 बजे की। सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै। व्लॉगिंग शुरू हो गई है डिम्पल काकी नै, ना तो होए कोनी थी कती। बस के हो गया, कोई वीडियो बैठ के बन गई तो बन गई, अर ना टाल। तड़के पहले पिया करो चाह अर जूस, जूस बना रख्या है डिम्पल नै। पहलवान बनावैगी मौसी नै, भाभी नै। Mango shake. आँख खोलूं तो फिर चक्कर आवै नींद में। उठे ना जाए। तम फिर भी सो गई थी। मन्नै बहुत बार आई, 2:45 बजे बैठी हो रही, "मम्मा, मम्मा, पानी पीना है।" मैं कहा, "मम्मा तो को उठा।" तो मैं आके फिर ना एक गिलास ही पानी प्या के गई। माँ मीची मीची पी के ना। हाँ, नींद आ रही, तन्नै भी, साक्षी नै भी। पी के और अपना उल्टी मुंडी लोट गई। मैं कहूँ, यार, नींद आई थी। तड़का वो नींद आई 4 बजे, फिर न्यू बताओ 6 बजे की ऊपर आँख खुलै, 1 घंटे, 2 घंटे में आपे ही गड़बड़ होवै। अरे कौन सा काम का जुटना है? पैकिंग का, पैकिंग का जुटना है जी, इसका काल के जुटण लाग रहे हैं। अरे इब तक मैं हो नहीं लिया है। तीसरी मंजिल पर तो सामान नीचे तारना, दूसरी पर चढ़ाना। आवांगे फिर चढ़ानी है, तारनी है। चलता कि मेरे बेरा उठ के बूझेगी, "मेरी मम्मा कहाँ गई, मेरी मम्मा कहाँ गई?" फेर आ गए थे हम छात पर, कपड़े सुखा रखे थे पहलड़ दिन के। बोल्या, "कपड़े मन्नै ल्याए तो ना लागदे मौसी, थोड़े थोड़े लाग गए, आधे ठा ले होंगे बालक, आधे रह गए।" तो मखा, "चल बेबे देखांगे, वा न्यू सूती है इतने।" देख्या तो टंगे पाए सारे, अर कितना नीचा दिखा आड़ै तै, डर लाग्या मखा बेबे आड़ै तो। अरे श्यामी तो पूरी हरियाली जमा पूरा बाग बगीचे लाए राखे हैं। अरे चौड़ी चौड़ी गाल है नीचे तो, और ऊपर फिर ये ऊंची ऊंची मंजिल घणी होगी ना, ज्यां करके ना न्यू लागी जावै जणू तो जमाए भीड़ी गाल सै कि माँ आगन फिर ये छज्जे से काढ दे हैं। कोई चार मंजिल, कोई पांच मंजिल, कोई छह मंजिल, इन तै तले कुछ पावै ना। अर ऊपर तो फिर वो जमाए सी भीड़ी भीड़ी दिखण लाग जावै। आड़ै गमल्यां में ये धरे थे कुंडे कांडे से, इनमें पाणी घालण लागी फिर डिम्पल, ल्या गर्मी का टेम सै ल्या, अर इनमें पाणी घाल दूँ, पी लें जनावर जनूर। घाल दे मखा बेबे। अर एक आधी वो पौधे लाग रहे थे मिर्चियां के थे, एक आधे, एक गमले में था, एक ऊं था, उनमें पाणी घालण लाग रही थी। आज घाल देगी मखा डिम्पल, ये बिज्जू बंटी थी। फेर मखा ये तो फेर खराब होंगे ना, बोल्या गमले ठा ले चलेंगे अपने नै। अर यो बड्डा एक इसमें ला रख्या है, टंकी टूटी होड़ी सै। इसका बोल्या रहा रहेगा, कोई आओगा तो देख लेंगे ना, सूख जाएगा। सूखना तो है, मखा इब गर्मी का टेम है। फिर कपड़े तार लिए थे हमने सारे, इनमें पानी पात घाल के ना, फिर नीचे आके न जुट गए थे। फोन फान आ गया था, चाबी भी मिल गई थी और उनका सामान धरणिया का भी कोई पैकिंग कर दो, फिर हम सामान टेक देंगे। रोटी पानी बनाया खाया उस तै पहले, और फिर जुटे काम के। साइड साइड चादरां में बिछा बिछा के न, अर गाबा घेर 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 के न, गट्ठड़ बांध बांध के धर दिए। अर भाई सामान ढोणा सब तै बड्डा काम, सब तै बड्डा टास्क हो जाए यो। अर इतना ढोया मन्नै तो आप पिछले पिछले के मतलब ब्याणे रहा करदी 10 साल, तो 10 साल में 10 बार मकान बदले। अर फेर आए डेरी में, मखा भी चलो छुट्या पांडा। डेरी में आया पाछे, 7 साल पाछे फेर उठ के मकान हुई, बिराणे मकाना में रहना लिख रख्या, कोनी घर के हम लिख रख्या रहना। मखा न्यू डिम्पल नै इसा सुथरा मकान है गाम में, अर इब भी बल्कि काम करवाया उसका, 8-10 लाख रुपये ला दिए। अर वहाँ बालक बुलकां की पढ़ाई खातर, अर बटेऊ की ड्यूटी सै, आड़े की डीटीसी में ड्राइवर सै, ज्यां तै दूर पड़ जा, रोज आणा जाणा न्यू करके न, तो चल फिर यो ही राशि रोज के मकान बदलने, कोई साल में कह दे, कोई 2 साल में कह दे। के कपड़ा है? इनकी जैकेट बनवानी थी ना, इसका टॉप बनवांदी ना, इसका जैकेट बनवांदी। बहुत सुथरा रंग सै यो तो, जैकेट बनेगी इसकी तो, एक नंबर की जैकेट बनेगी। कपड़ा भी बढ़िया है। और ऊपर वो कोट टाइप वो बनवा ली। के मैं भी बनवा ले, फिर बनवांदी क्या तो कोनी। इसमें सारे थैले थैले धरे हैं। इसमें थैले दियो, हैं? वर्षा की पैकिंग का है। वर्षा की पैकिंग है या? वर्षा की पैकिंग। अच्छा। क्या कर रहे हो बुआ? पूछा मत बनू। क्या कर रहे हो? ये क्या है? ये भी सूट है। ये सूट है क्या? ओए, ओए, अंदर क्यों जा रहे हो इसके? बेटू, चोट लग जाएगी। हाल फेल है। ब्लाउज दूंगी, देख बनी का। और रे, अरे वर्षा का आ गया, ये पति बनी। और रे बाप रे। क्या बुआ? अच्छा, अच्छा बुआ। इसको अभी नहीं पहनते, बड़ी होगी ना बनी, तब पहनने का है। फिर ये बैग न्यू एकले एकले जाएंगे। बैग ना सारा एक में बांध देंगे ना। हाँ, तो फिर सीधे अड़ो बिछा की चादर वो है तो कहूँ थी, पहला काढेगी फिर बांधेगी। तू भी छोरी। मैं कुछ नहीं हूँ, मसी ले। पकड़। हाँ। हाँ, तो नीचे धरांगे, फिर काढांगे। फटाफट मारा गम्मा गम। फिर भाई यो काम करे, खाली खुली करे, हमने इतनी बार में सामान धरनी आ गए थे। और के में गल, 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 गल साथ, साथ करदे गए। और ये साथ, साथ नीचे कै तारदे गए। कोई पड़काल में के लेके जाण का था, वो पड़काल में कर जो उतारण का था, कति भारी था, बड्डा था। वो हूँ ये बानू के काम देख लो, गर्दन काटण लाग रही है अंजलि की। और बॉक्स मंगा रखे ये घणे, और उनमें रसोई का सारा इन मार, किताब के तो भी इनमें बॉक्स आए माई, तो बहुत घणा सामान हो जाऊँ तो ये दिखे नहीं, दिखण में तो दिखे थोड़ा सा, अक भी थोड़ा ही है, इतना कोनी। और जिस टाइम ये बाहर लिकड़े है ना बेड्डा में तै, ये गट्ठड़ और बॉक्स ये इतने हो जा हैं, अक जिसका कोई ठिकाना नहीं। और बटेऊ की न छुट्टी नहीं मिली, 3 दिन तो लगता ड्यूटी पर चाल रहा, यो राशि चाल रहे, फोर्स फार्स नहीं ना, पुलिस पालिस ना, नहीं उन तो नहीं उन छोड़ के आनी, बस हम नहीं उन तो नहीं उन छोड़ के आनी, तो न्यू काम चाल रहा अपना। और मकान खाली करना, डिम्पल ने छुट्टी ली फिर अपनी, और जब जाके न्यू करवाया, छोरा भी स्कूल में चला गया, पहले दिन कट्ठे हो रही, ताक्षी भी थी और पोती भी थी, वह राखी रे, एक और जेठ का छोरा बुला रख्या डिम्पल ने, वो, और तीन जणो हम सार चार, वो थे सात माणस, उस दिन खाली नहीं होया। और फिर अगले दिन रह गए हम तीन बस। हिताक्षी भी ड्यूटी पर चली गई सोमवार ने, और वो छोरा भी चला गया, रोहन भी, और राखी भी अपनी ड्यूटी पर चली गई। बचे हम तीन, मैं अर डिम्पल अर अंजलि। अर मेरे दो काम होंदी अर इसी थकान बन गई, ले मखा जणू तो धरती तोल दी, मन तो काम करण की आदत छूट गई कि मैं नहीं बनदा मखा बेबे। डिम्पल न्यू बस एक आधा के मैं सहारा लुआऊं और बैठ जाऊं। और चीज ये इतनी भार्या भार्या, इतना भार्या बेड, इतनी भार्या भार्या ये अलमारी, बेगन जमा कसूता, क्यूकरे भी काबू नहीं आऊं, बल में नहीं आऊं। जमा शांत ही हो लिए दे ही कति न्यू जणू लट्ठां तोड़ रखी है। सांझ का तो फिर रोटी पानी भी नहीं बनाया। लिया कि नहीं, सब्जी ले आइयो पहले तो लिया वा, रोटी घरां बना लेंगे, फिर चूल्हा चाल्हा भी नहीं जचा रख्या था, फिर रोटी भी गले ले आए। ये तो अक्सर अंजलि थी। हरियो आड़े खाली करोड़ा देखा सर, फिर इसे हो गए जम्मा कति टूट की। उस घर में इसमें आया पसंद नए में तो फिर के मैं नहीं काम करया। वीडियो नहीं बनाई। मखा भी तो अगले दिन शुरू करांगे अपनी। तो ये बड़ झोटा लाग रहा है डिम्पल का, अंजलि का, थक ली जमा कर कर की। बालकां ने भी बाण कोनी बेचार्यां ने काम करण की। और भाई इसी ए फिर म्हारी हो रही है देही। काम करदा रहे माणस, जब बाण पड़ी रहे ना, कोनी काम होंदा फिर। यो बड़ चौड़ा घणा था, पर काल में गया नहीं, यो अड़ नीचे कर से पास की नर जब पहुँचाया तो सब तै बड्डा काम हो जाया जमा। घर खाली करण का बेरा कोनी मखा, नहीं हांडणा है के एक किते एक जगह टिका होगा। असल तो नौकरी पेशा आल्यां ने तो नहीं हांडणा पड़े, एक बार कित्ता, एक बार कित्ता, कित्ता बदली हो जाए, उड़े चालणा पड़े। न्यून म्हारा चाल्या रहे, न्यून गले कपिल का चाल्या रहे, उसकी भी बदली होगी तो उसने भी अपना और किते देखणा और किते फेर सामान लेके जाणा। फिर उसका न्यू है भाई, बैंक की तरफ तै मिल जावे पीसे भी, वो कंपनी आल्यां ने बुला ले, वो शिफ्ट करके ना आपे भी पैक करके ना आपे पहुँचा दे अगले सिरे। फिर भी उड़े तो तार तुर की तो गेर दे, जचाणा बेचारे ने खुद ए ना पड़े उसने भी। तो पूरे काम लागे रहे, छड़े रहे। तो भाई राम राम सारी यूट्यूब फैमिली ने। न्यू अपना प्यार साथ सपोर्ट बनाए राखियो। मैं मखा वे बोले और काम तम पैकिंग पाकिंग आले ये तम करदी रो। और मैं रोटी बना दी थी, दोपहरा का टेम हो रहा था यो। और ले कासण पड़े हम खाई न मांज दिया, गले फिर ये भी पैक हो जाएंगे। मन के मैं तो कराऊंगी, मखा जो करनी नहीं कहा अगर भी बाखड़ी का तो पड़ो भी अच्छा। तो न्यू ही ओ है दूसरा माणस का तो एक आधी टल्ले कर दे न, वाई बड्डी हो जा। थोड़ा जी सा लगदा रहे, सारे जने कट्ठे रह जब, अर काम भी होंदा रहे, बात बात में बेरा भी कोनी पटे। न्यू करके न मखा चलो ले, के मैं करवावां, सारा लुआवां छोरी के। एकली से मखा वानू अपना खेलदी हांडी जा, अर हम अपना काम लागे रहे। मौसी बेटी तो भी राम राम सारयां ने। अपना प्यार साथ सपोर्ट न्यू ही बनाए राखियो, न्यू ही प्यारे प्यारे कमेंट करदे रहियो। और भाई जिंदगी है या थमदी नहीं, चाल है, तो इसका गले फिर काम भी चाल रहे हैं सारे साथ साथ।